ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ವ್ಯಾಸರಾಯರು ರಚಿಸಿರುವಂತಹ ಒಂದು ದಾಸರ ಪದವನ್ನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ ಪ್ರಥಮ ಏಕಾದಶಿಯ ದಿನ ಕೇಶವನಾಮಗಳನ್ನ ಹಾಗೂ ದಶಾವತಾರಗಳನ್ನ ಕೇಳಿದರೆ ಬಹಳ ಪುಣ್ಯ ಬರುತ್ತದೆ नम्बितेनानिन्द केशव नारायण ने माधव नम्बितेनानिन्न केशव नारायण ने माधव अम्बोजाक्ष गोविन्दविष्णु सं

वास वाचित सङ्गरुषन् वासुदेव प्रद्युम्नने वासवाचित सङ्गरुषन् वासुदेव प्रद्युम्नने श्रीश अनिरुद पुरुषोत्तमीसलो श्रुतिग गोचरनारसिंहने अशुतजनतन पुलने श्रुतिग गोचरनारसिंहने चतुरविंशति नाम चतुर shut